સુરતના કતારગામમાં થયેલા અકસ્માત બાદ તંત્ર દ્વારા કડક કાર્યવાહી કરવામાં આવી છે જેથી પાલિકા સંચાલિત સિટી બસના ચાલકોમાં રોજ જોવા મળ્યો છે પેસ્તાન ડેપો ખાતે તમામ સિટી બસના ચાલકોએ બસના પેડા થંભાવી દીધા છે મોહમ્મદ વસીમે કહ્યું કે સોળ કલાકની જગ્યાએ આઠ કલાકની નોકરીના બાવીસ હજાર પગાર કરવાની માંગ કરીએ છીએ અકસ્માત જેવી ઘટના બને ત્યારે ચાલકને બેદરકાર્ડ દાખલવામાં આવે છે ડ્રાઈવરના પગાર પણ કાપવામાં આવે છે અકસ્માત સર્જનારને રસ્તામાં આવતા અટકાવતા નથી કોઈ જોઈને અકસ્માત સર્જતા નથી પરંતુ છેલ્લે ડ્રાઈવર અને કંડક્ટરને દોષિત ઠેરવવામાં આવે છે ઉધના નવસારી રોડ પર આવેલા તમામ રૂટ બસ ચાલકોને અટકાવી દીધા છે તાત્કાલિક ધોરણે ડિમાન્ડ પૂરી કરવાની માંગ કરવામાં આવે છે તંત્ર દ્વારા બસ ચાલકોને સમજાવવાના પ્રયાસ કરવામાં આવ્યા છે ત્યારે ડ્રાઈવરોએ કહ્યું કે બસના ડ્રાઈવરોને બદનામ કરવાની જે કોશિશ થઈ રહી છે તે બંધ થવી જોઈએ मेरा नाम है मोहम्मद वसीम विरोध यही चालू है पगार के बारे में कि भाई सब ड्राइवर की सैलरी बढ़ाओ 16 घंटे की जगह 8 घंटे की बावीस हजार पगार कीजिए सब हड़ताल खत्म हो जाएगी किस तरह से तो कितने कितने लोग हो और क्या पूरी डिमांड सबकी डिमांड वही है पगार की दूसरा कोई डिमांड नहीं है और जो भी ऑब्जेक्शन होता है भाई कोई बाइक वाला कोई टेम्पो वाला कोई साइकिल वाला घुसता है तो ये लोग ऑब्जेक्शन नहीं लेते हमारा ये कहना है कि भाई कुछ ऑब्जेक्शन लो ये ड्रावर की पगार काटते कुछ हो गया तो कम ज्यादा और ड्रावर तो इतना पैसे वाला थोड़ी ना है कि वो ड्राइंग करने के लिए आएगा दस लाख रुपए जामीन देगा दस सजा काटेगा लेकिन जिस तरह से का, काफी केसेस भी आ रहे हैं कि बस चालक की भी कहीं भूल आती है और लोगों की मौत हो जाती है देखो सर कोई जान के तो ड्रावर किसी की जान नहीं ले सकता ये तो आने वाले की गलती होगी या ड्राइवर की चुकी होगी दोनों में से गलती किसी का भी कोई आ जाए तो, उसी के लिए है ना कि ऐसी भूल नहीं होनी चाहिए अभी ज्यादातर जा, बी आई टी में हादसे होते हैं कि बी आई टी बस के लिए दिया है तो भी गाड़ी वाले देखने के बावजूद पब्लिक बी आई टी में कुछ जाती है अब इतनी इमरजेंसी में थोड़ी ना कोई गाड़ी रुकेगी जैसे कतारगाम की घटना बनी है वैसे तो वहाँ बी आई टी एस थी नहीं कतार में जो घटना हुई वो वो तो, वैसी नहीं सी नहीं वो तो ही नहीं नहीं ऐसा था सिग्नल पे दिया ये आपकी तो बात बराबर है थोड़े ड्राइवरों की भी उससे हो जाता है या तो अगर सामने वाले की भी गलती रहती तो ड्राइवर ही बदनाम होता है कोई आगे से घुसो या पीछे से घुसो नाम तो बड़ी गाड़ी वाले के ही बदनाम होता है